بسم اللہ الرحمن الرحیم. السلام علیکم. ویلکم ٹو اردو ناول ساور پرائڈ. آج جو ناول ہم آپ کے لیے پیش کرنے جا رہے ہیں اس کا نام ہے مجازی سے حقیقی تک، جسے لکھا صوفیہ آفین نے، جسے پڑھا سدرا شہباز نے. مزید ناولز سننے کے لیے چینل کو سبسکرائب کیجیے، ویڈیوز کو لائک اور شیئر کیجیے. تو چلتے ہیں پارٹ نمبر 3 کی جانب. آپ فکر نہ کریں انکل، آپ کو شکایت کا موقع نہیں دوں گا، فرحاد نے خوشی سے ناصر کو تسلی دیتے ہوئے کہا. لیکن بیٹا، ہم عامر کے ساتھ جائیں گے لندن. ناصر نے پریشانی سے کہا. ہاں بیٹا، ہم چاہتے ہیں کہ تم دونوں کا نکاح ہو جائے اور پھر شادی کا جب تم لوگ کہو گے تب تک ہم بھی شاید واپس آ جائیں، ساجدہ نے فرحاد سے کہا. فرحاد پریشان ہو گیا کیونکہ وہ شادی کر کے زہرا کو اپنے ساتھ لے جانا چاہتا تھا. جی آنٹی، لیکن میں نکاح کر کے زہرا کو اپنے ساتھ لے جانا چاہتا ہوں، فرحاد نے ہمت کر کے کہہ ہی دیا. ساجدہ اور ناصر نے ایک دوسرے کی طرف دیکھا اور پھر فرحاد کو دیکھا. وہ سر جھکا کے بیٹھا ہوا تھا. ساجدہ اور ناصر کے چہرے پہ خوشی دکھائی دی، جیسے وہ بھی یہی چاہتے ہوں. جی بیٹا، یہ تو بہت اچھی بات ہے، ساجدہ نے نم آنکھوں سے مسکراتے ہوئے کہا. لیکن میں سادگی کے ساتھ نکاح کر کے لے جانا چاہتا ہوں، فرحاد نے دھیمے لہجے میں کہا، جیسے اسے رونق پسند نہ ہو. اللہ تم دونوں کو ہمیشہ خوش رکھے. ناصر خوشی سے مسکرانے لگے. ارے یہ لڑکیاں کہاں رہ گئیں؟ کھانا لگایا یا نہیں؟ میں دیکھ کے آتی ہوں. ساجدہ وہاں سے چلی گئی اور ناصر اور فرحاد باتوں میں لگ گئے. پتہ نہیں کیا باتیں ہو رہی ہوں گی، زہرا نے ٹینشن میں انمول سے کہا. انمول زہرا کے ساتھ کچن میں ہیلپ کرا رہی تھی. اچھا ہوگا سب، پریشان کیوں ہوتی ہو؟ انمول نے تسلی دیتے ہوئے کہا. ارے کھانا لگایا یا نہیں؟ ساجدہ نے کچن میں آتے ہی پوچھا. جی ماما، لگا دیا، زہرا نے جواب دیا. اچھا ٹھیک ہے، تم لوگ جلدی آؤ کھانے پہ، یہ کہہ کے ساجدہ چلی گئی اور وہ دونوں ایک دوسرے کی طرف دیکھنے لگ گئی. زہرا جلدی آؤ، دیر ہو رہی ہے، عامر بھائی نے آواز لگائی. جی بھائی، بس آئی. وہ جلدی سے بھاگ کر آئی. یہ کیا بھائی، بھابھی نہیں آئیں گی میرے ساتھ شاپنگ پہ؟ زہرا نے آس پاس دیکھ کے کہا. نہیں بیٹا، وہ میرے ساتھ کام میں ہاتھ بٹا رہی ہے، تم جاؤ اور جلدی آ جانا. ویسے بھی بہت کام ہے، اس کی ماما نے کچن سے باہر آتے ہوئے کہا. اچھا جلدی چلو، عامر نے زہرا کا ہاتھ پکڑ کے جلدی میں باہر لے گیا. وہ دونوں گاڑی میں بیٹھ کے چلے گئے. ماما دیکھے نا، یہ زہرا پہ اچھا لگے گا نا؟ کنزا ایک لال رنگ کا دوپٹہ لے کے اپنی ساس ساجدہ کو دکھانے آئی. ہاں یہ تو بہت خوبصورت ہے، ساجدہ نے دوپٹے کو ہاتھ لگا کر دیکھا. زہرا پہ بہت اچھا لگے گا، کنزا نے خوش ہو کے کہا. اچھا ماما، میں یہ زہرا کے روم میں رکھ دوں؟ اور بھی بہت کام ہے. کنزا یہ کہتے ہوئے وہاں سے چلی گئی. ساجدہ پیار سے کنزا کو جاتے ہوئے دیکھتی رہی. اچھا بھائی، میں جا رہی ہوں. انمول نے اپنا پرس اٹھایا اور جلدی میں گھر سے نکلنے ہی والی تھی کہ پیچھے سے آواز آئی. رکو انمول، کہاں جا رہی ہو؟ حماد نے آواز لگا کے روک لیا انمول کو. کچھ سامان خریدنا تھا، وہی لینے جا رہی ہے، فرحاد بھائی نے جواب دیا. انمول کھڑی دیکھتی رہی. اوہ، مطلب شاپنگ پہ جا رہی ہو؟ حماد کو جیسے خوشی ہوئی.
मुझे भी कुछ चीजें लेनी थी, चलो मैं ले चलता हूँ, हम्माद ने मुस्कुराते हुए कहा। नहीं, मैं रहमान बाबा के साथ चली जाऊंगी, वैसे भी मेरी दोस्त साथ है, वो गाड़ी में मेरा इंतजार कर रही है, अनमोल ने घबराते हुए कहा और बाहर की तरफ जाने लगी कि फरहाद ने रोक लिया। सुनो अनमोल, हम्माद को साथ ले जाओ, हेल्प हो जाएगी और आराम से शॉपिंग कर लेना, वैसे भी रहमान बाबा के और यहाँ बहुत काम हैं, पता नहीं तुम लड़कियां कितना टाइम लगाओगी, फरहाद ने मुस्कुराते हुए कहा। चलो चलो, खा नहीं जाऊंगा तुम्हें और तुम्हारी दोस्त को, ये कह के हम्माद बाहर की तरफ चला गया। अनमोल ने फरहाद भाई की तरफ देखा और बाहर की तरफ चली गई। अली यार, ये हसन कहाँ चला गया? नासिर अंकल के घर भी सामान भिजवाना है, फरहाद भाई ने वहीं खड़े होकर कहा। अली सोफे पर बैठा अपने मोबाइल स्क्रीन को देख रहा था। गाड़ी में जैनब और अनमोल पीछे बैठे थे और हम्माद गाड़ी ड्राइव कर रहा था। जैनब जो हमेशा बोलती रहती थी, वो गाड़ी में भी मुसलसल बोले जा रही थी। हम्माद भाई, आपने अभी तक शादी क्यों नहीं की? जैनब ने बिला झिझक सवाल किया। कोई पसंद ही नहीं आया अब तक, हम्माद ने मुस्कुरा के मुख्तसर जवाब दिया। अरे, ये क्या बात हुई? आपको तो इतनी लड़कियां लाइक करती हैं और आप हैं कि? जैनब ये कह के रुक गई। जैनब, कुछ देर खामोश नहीं बैठ सकती तुम? अनमोल का चेहरा गुस्से से लाल था और आंखें भी नम थीं। शायद उसे उस दिन वाली हम्माद की हरकत याद आ रही थी। तुम्हें क्या हुआ? इतने गुस्से में क्यों हो? जैनब ने अनमोल के कंधे पे हाथ रख के पूछा। कुछ नहीं, बस चुप बैठो। तुम्हारी दोस्त शुरू से ही ऐसी सड़ियल है? हम्माद ने अनमोल को छेड़ने के लिए जैनब से सवाल किया। नहीं, वो तो, जैनब ये कह के रुक गई क्योंकि अनमोल ने उसे गुस्से वाली आंखें दिखाई। बाद में बताऊंगी हम्माद भाई, जैनब ने अनमोल की तरफ देख के कहा, जैसे उसे छेड़ रही हो। हम्माद मुस्कुराने लग गया और उसका ख्याल अभी भी अनमोल की तरफ था। ये देखें भाभी, ये कैसा है? जहरा ने एक सूट किंजा को दिखाते हुए पूछा। वो शॉपिंग करके आई थी और सारा सामान खोला हुआ था। वाओ, फरहाद को पागल करने का इरादा तो नहीं है? भाभी ने जहरा को छेड़ा। भाभी, आप तो ना बोले ना। वो भाभी से लिपट गई और वो दोनों हंसने लग गईं। अरे ये सामान समेटो, उनके आने से पहले ही तैयार हो जाओ, साजिदा ने कहा। जी मामा। जहरा ने कुछ शॉपर उठाए और अपने कमरे की तरफ चली गई। मामा, किंजा ने आवाज लगाई। जी बेटा, साजिदा पीछे मुड़ी। मामा, कहीं हम जहरा की शादी में बहुत जल्दी तो नहीं कर रहे? किंजा ने सवाल किया, वो जैसे उदास हो गई हो। नहीं बेटा, बेटियां जितनी जल्दी अपने घर की हो जाएं, उनके लिए अच्छा है, और 2-3 दिन तक हम सब यहाँ से चले जाएंगे। मुझे और नासिर को बहुत फिक्र थी कि पता नहीं, खैर छोड़ो। अल्लाह खुश रखे मेरी बेटी को, और तुम उदास ना हो, एक ना एक दिन तो सबने अपने घर जाना ही होता है। साजिदा ने कंजा के चेहरे पे प्यार किया और माथा चूमा। हो गई शॉपिंग या कुछ और लेना है? हम्माद ने अनमोल और जैनब से शॉपिंग मॉल से निकलते हुए पूछा। जी, हो गई, अनमोल ने मुंह दूसरी तरफ करते हुए जवाब दिया। अच्छा तुम लोग बैठो, मैं आता हूँ। हम्माद ने इन दोनों को गाड़ी का दरवाजा खोल के दिया और खुद वापस शॉपिंग मॉल में चला गया। हम्माद एक ज्वेलर शॉप में चला गया और शीशे में बंद सारी अंगूठियां देखने लगा। ये दिखाना भाई, हम्माद ने एक इशारा करते हुए कहा। तुम्हारा मूड क्यों इतना ऑफ है अनमोल? यार, आज शाम तुम्हारे भाई की शादी है, जैनब ने अनमोल से पूछा। अनमोल उसे वो नहीं बताना चाहती थी जो हम्माद ने उसके साथ किया। शादी? ये ऐसी शादी होती है? इसको शादी कहते हैं?
चुप करके जाओ और दुल्हन उठा के ले आओ, अनमोल ने एतराज करते हुए कहा और मुंह दूसरी तरफ करके गाड़ी के शीशे से बाहर देखने लग गई। अच्छा, तो मैडम का मूड इसलिए ऑफ है। मुझे तो लगा था प्यार मोहब्बत का चक्कर है। ज़ैनब ने फिर अनमोल को छेड़ा। तुम फिर शुरू हो गई, अनमोल ने इसकी तरफ देख के कहा। अच्छा ना, इसमें उदास होने वाली क्या बात है? तुम्हें पता है ना, जहरा के घर वाले जा रहे हैं बाहर, और फिर पता नहीं क्या होता अगर वो इनकार कर देते तो। अभी तो अली भाई और हसन भाई बाकी हैं। उनकी शादी बहुत धूमधाम से करेंगे, खूब मज़ा आएगा। और अब तो जहरा तेरी भाभी बनने वाली है, तुम अकेली भी नहीं होंगी। ज़ैनब ने जैसे अनमोल को खुश करने की कोशिश की। ये तो है, अनमोल ने कहा जैसे उसे खुशी ना हुई हो। वो दोनों गाड़ी के शीशे के बाहर देखने लग गईं। पता नहीं ये कहाँ रह गए, अनमोल ने शॉपिंग मॉल की तरफ देखते हुए कहा। हमाद सामने से आ रहा था। अनमोल ने मुंह दूसरी तरफ करके शीशे से बाहर देखने लग गई। हमाद आके गाड़ी में बैठ गया और गाड़ी चलने लगी। हमाद भाई, ज़ैनब ने बिला झिझक आवाज़ लगाई। जी जी, हमाद ने पीछे मुड़ के कहा। गोलगप्पे वाला कहीं नजर आए तो गाड़ी रोकना, ज़ैनब ने अटक अटक के और अनमोल की तरफ देखते हुए कहा। अनमोल ने अजीब नज़रों से ज़ैनब को देखा। ओके ओके मेरी अम्मा, हमाद ने हल्की आवाज़ में हंसते हुए कहा। किंजा जहरा को उसके रूम में दुल्हन बना रही थी और वही लाल दुपट्टा उसे सर पे करवा रही थी जो उस दिन वो अपनी सास को दिखा रही थी। जहरा शीशे के आगे कुर्सी पर बैठी खुद को देख रही थी कि जहरा के रूम का दरवाज़ा खुल गया और प्रोफेसर नासिर, जहरा के बाबा, अंदर आ गए। मैं कैसी लग रही हूँ बाबा? जहरा फौरन से कुर्सी से उठ के बाबा के सामने आ गई। माशाल्लाह माशाल्लाह, बहुत प्यारा मेरा बेटा, नासिर ने सर पे हाथ रखते हुए कहा। अच्छा, मैं मामा को देख लूँ, वो क्या कर रही हैं? किंजा ये कह के रूम से बाहर चली गई। बैठो बेटा, मुझे तुमसे बात करनी है, नासिर ने बेड पे बैठते हुए कहा। जहरा खामोशी से बाबा के साथ बैठ गई। देखो बेटा, आज खैर से तुम अपने घर जा रही हो, वहाँ सबका ख्याल रखना और संभल संभल के कदम रखना। छोटी छोटी बातों को दरगुजर करना। कोई भी मुश्किल हो, कोई भी परेशानी हो तो फरहाद को बताना, वो तुम्हारा बहुत ख्याल रखेगा। हम सब यहाँ से किसी मजबूरी की वजह से जा रहे हैं। तुम बस अपने घर का और अपने घर वालों का ख्याल रखना। बेटा, शौहर से बढ़कर और कोई नहीं होता। तुमने अगर अपने शौहर का दिल जीत लिया तो तुम्हें कोई मुश्किल नहीं होगी। नासिर जहरा को नसीहत कर रहे थे और समझा रहे थे। नासिर की आंखों में नमी थी, जैसे वो बहुत उदास हों। बाबा, आप ऐसे परेशान न होना। क्या आपको अपनी बेटी पर भरोसा नहीं? आपने मेरी तरबियत की है बाबा, आपने। मैं आपकी तरबियत पे उंगली नहीं उठने दूंगी, आपको शिकायत का मौका नहीं दूंगी बाबा। ये कहते हुए वो बाबा से लिपट गई और बाबा को तसल्ली देने लगी। नासिर साहब के घर आमिर, फरहाद, मौलवी साहब, हम्माद और फरहाद 4-5 दोस्त, अली, हसन, सब एक दूसरे से गले मिल रहे थे। मुबारक हो, फरहाद सबसे गले मिल रहा था। मौलवी साहब को आमिर बाहर तक छोड़ने चले गए। जहरा अपनी मामा और भाभी से गले मिल रही थी। साजदा की आंखों में आंसू थे। किंजा भी उदास दिखाई दे रही थी। जहरा की आंखों में भी आंसू थे। खुश रहो बेटा, अल्लाह तुम्हें हमेशा खुश रखे। नासिर की आंखों में आंसू थे। नासिर ने जहरा का माथा चूमा। सब आहिस्ता आहिस्ता बाहर की तरफ आने लगे। जहरा का एक तरफ से अनमोल ने हाथ पकड़ा हुआ था और एक तरफ से किंजा ने। आमिर ने जहरा के सर पे कुरान मजीद पकड़ा हुआ था।
بہت خاموشی کے ساتھ یہ رخصتی ہوئی۔ زہرا ایک گاڑی میں بیٹھی اور زینب اور انمول اس کے ساتھ بیٹھے۔ سب اپنی اپنی گاڑیوں میں بیٹھ گئے اور روانہ ہو گئے۔ ساجدہ مسلسل روئی جا رہی تھی اور عامر اور کنزہ اسے سنبھالنے کی کوشش کر رہے تھے۔ کتنی خاموشی سے رخصت ہوئی میری بیٹی، کتنے ارمان ہوں گے میری بچی کے دل میں، لیکن وہ ہماری خوشی میں ہی خوش تھی۔ ساجدہ روتے ہوئے کہے جا رہی تھی، اچھا نا ماما، کوئی بات نہیں، سب خوش تو تھے نا، اور زہرا بھی کتنی خوش تھی۔ عامر نے ماں کو تسلی دیتے ہوئے کہا، پلیز بابا، آپ پریشان نہ ہوں۔ کنزہ نے آگے بڑھ کے ناصر کو تسلی دی اور ناصر کے کندھے پہ ہاتھ رکھ کے بیٹھ گئی۔ فرحاد نے اپنے روم کا دروازہ کھولا۔ سامنے زہرا بیڈ پہ اپنا دلہن کے روپ میں بیٹھی تھی۔ زہرا نے ایک نظر آنکھ اٹھا کے دیکھا اور پھر نظریں جھکا لی۔ فرحاد آہستہ آہستہ آ کے بیڈ پہ بیٹھ گیا۔ واہ جناب، آج تو لوگ پہچانے نہیں جا رہے۔ فرحاد نے نظریں جھکا کے مسکراتے ہوئے کہا۔ زہرا نظریں جھکائے ہلکا سا مسکراتی رہی۔ اچھا چلو میری طرف دیکھو۔ فرحاد نے زہرا کے چہرے کو ہاتھ سے تھوڑا اوپر کیا۔ زہرا کی نظریں اب فرحاد پر تھیں۔ بہت پیاری لگ رہی ہو، فرحاد نے پیار سے کہا۔ فرحاد نے ایک رنگ نکالی اور زہرا کے ہاتھ کو پکڑ کر اپنی طرف کیا۔ یہ رنگ بہت خاص ہے زہرا، اسے پہنے رکھو یا سنبھال کے رکھو، یہ ذمہ داری اب تمہاری۔ فرحاد نے رنگ پہناتے ہوئے ایک ذمہ داری سونپ دی۔ زہرا رنگ کو دیکھ کے مسکراتی رہی۔ انمول اپنے کمرے میں شیشے کے آگے اپنے کھلے بالوں کو باندھ رہی تھی۔ رات کا وقت تھا اور سب سو گئے تھے۔ انمول کو جیسے کچھ یاد آ گیا ہو۔ وہ فوراً سے بیڈ سے اپنا فون اٹھایا اور بیڈ پہ کسی سوچ میں بیٹھ گئی اور فون کو دیکھنے لگ گئی، جیسے وہ کسی سے بات کرنا چاہ رہی ہو۔ زینب کو فون کر لوں، وہ گھر پہنچ گئی ہوگی۔ وہ آہستہ سے خود بڑبڑائی۔ یہ کہہ کر اس نے فون ملایا۔ ادھر زینب کا فون بجا۔ زینب کا فون اس کے لاؤنج میں پڑا تھا اور زینب خود کچن میں تھی۔ زینب کا فون کے پاس لاؤنج میں اس کی بڑی بہن بیٹھی تھی۔ زینب تمہارا فون بج رہا ہے، معصومہ نے اسے آواز لگائی۔ ارے تم لوگ ابھی تک جاگ رہے ہو، اور یہ کس کا فون ہے اس وقت؟ ماما اپنے روم سے باہر آ گئی اور فون پہ اعتراض کرتے ہوئے لہجے میں پوچھنے لگی، پتہ نہیں ماما، زینب کا فون ہے، زینب آ بھی جاؤ یار۔ معصومہ نے آواز لگا کے کہا، تم اٹھا لو نا، کس کا دیکھو۔ ماما نے اسے مجبور کیا فون سننے پر۔ اچھا ماما، یہ کہہ کر معصومہ نے فون اٹینڈ کر لیا۔ ہیلو، کہاں ہو یار، کب سے فون کر رہی ہوں، سو گئی تھی کیا؟ انمول فوراً سے شروع ہو گئی۔ انمول تم؟ میں معصومہ ہوں، کیسی ہو تم؟ معصومہ نے سوال کیا۔ جی آپی، الحمدللہ میں ٹھیک، آپ کیسی ہیں؟ اور یہ زینب کہاں ہے؟ انمول نے کنفیوز ہو کے پوچھا۔ ہاں، وہ کچن میں چائے بنا رہی ہے۔ کیوں، سب خیر تھی نا؟ معصومہ کو جیسے عجیب لگا۔ جی آپی، بس وہ میں نے سوچا پوچھ لوں، گھر پہنچ گئی ہوگی تو اس لیے۔ دونوں آپس میں باتوں میں لگ گئیں۔ انمول کا دوسرا بھائی علی، جو کہ ہر وقت گھر پہ رہتا تھا یا پھر دوستوں کے ساتھ عیاشیاں کرتا رہتا تھا، وہ اپنے بیڈ پہ لیٹا ہوا اپنے فون اسکرین پہ کچھ دیکھ کے طنزیہ مسکرا رہا تھا۔ اپنی گردن کو پیچھے سے ایک ہاتھ سے پکڑا ہوا ہے اور ایک ہاتھ سے فون کو پکڑا ہوا ہے۔ وہ فون ہاتھ میں پکڑے مسلسل سوچوں میں گم تھا۔ صبح ہونے کو تھی، ابھی باہر اندھیرا چھایا ہوا تھا ہر طرف۔ انمول جائے نماز پر بیٹھی اپنے گھٹنوں پہ سر رکھ کے بیٹھی کچھ سوچ رہی تھی، جیسے اس نے ابھی نماز ادا کی ہو۔ عجیب سی پیاری سی بانسری کی آواز اس کے خیال میں آ رہی تھی۔ وہ اپنے گھٹنوں پہ سر رکھ کے بہت سکون محسوس کر رہی تھی۔ انمول کی آنکھوں سے آنسو ٹپک رہے تھے اور وہ ایک جگہ پہ بیٹھی کچھ سوچ رہی تھی۔ صبح صبح دروازے پہ گھنٹی بجی۔ حسن سیڑھیوں سے آ رہا تھا
सीधा दरवाज़ा खोलने चला गया। हसन ने जैसे ही दरवाज़ा खोला, अस्सलाम वालेकुम, किंजा ने सलाम किया। अरे आप? वालेकुम अस्सलाम, आए आए अंदर आए। हसन ने अंदर बुला लिया। दरवाजे पर जहरा की अम्मी और भाभी थीं। उनके हाथ में कुछ चीज़ें थीं, जैसे वो नाश्ता लाई हूँ। जहरा भी हल्की सी तैयार होके रूम से बाहर आ गई। मामा आप? जहरा खुश होके मामा के गले लग गई। कैसी है मेरी बेटी? मामा ने माथा चूम के कहा। बिल्कुल ठीक मामा, जहरा ने फौरन से कहा। कैसी हैं भाभी? मम्मा, जहरा प्यार से भाभी के गले लग गई। बैठे मामा, भाभी बैठें। जहरा ने दोनों को बिठाया। ये क्या? लगता है मेरे लिए नाश्ता आया है, हसन ने शरारत करते हुए साजिदा को कहा। जी जी बेटा, तुम्हारे लिए ही है नाश्ता। सब हंसने लग गए। अस्सलाम वालेकुम आंटी। अनमोल भी आ गई और सलाम किया। वालेकुम अस्सलाम बेटा, जीती रहो। साजिदा ने अनमोल को प्यार किया। कैसी हैं भाभी? अनमोल ने किंजा से पूछा। बिल्कुल ठीक, तुम कैसी हो? भाभी ने पूछा। फरहाद भी आ गया, सलाम दुआ की। अरे भाई, अब नाश्ता भी लगा दो, सब आ गए हैं, हसन ने कहा जैसे उसे भूख लगी हो। किंजा, अनमोल और जहरा तीनों सामान लेकर किचन की तरफ चली गईं। ज़ैनब, ज़ैनब, अब उठ भी जाओ, सुबह हो गई है। मासूमा ज़ैनब के रूम पे दस्तक दे रही थी। ज़ैनब ने करवट बदली और आंखों को मसला और एकदम से उठ बैठी। अब दरवाजे पर खामोशी थी, जैसे मासूमा चली गई हो। ज़ैनब उठ के वॉशरूम में गई और हाथ मुंह धो के फौरन आ गई और बेड पे बैठ के सोचने लग गई। मुझे अब अनमोल से पूछ लेना चाहिए। वो खुद आहिस्ता से पड़पड़ाई और सोच में बैठ गई। अरे ये लड़की अभी तक नहीं उठी, फाखरा ने सब्जी काटते हुए मासूमा से पूछा, जो कि अपने फ़ोन पे लगी हुई थी। पता नहीं मामा, उठाया तो था मैंने, मासूमा ने नज़रअंदाज करके जवाब दिया, और अभी भी फ़ोन पे ही लगी हुई थी। क्या पका रही हैं मामा? ज़ैनब आके माँ के साथ कुर्सी पे बैठ गई। उठ गई? फाखरा ने एक नज़र ज़ैनब को देख के पूछा। जी मामा, ज़ैनब ने थकावट का एहसास दिलाते हुए कहा। अच्छा, तुम्हारी दोस्त की शादी कैसी गुजरी? मामा ने ज़ैनब से सवाल किया। जी मामा, अच्छी थी, ज़ैनब ने एक लंबा सांस लेते हुए जवाब दिया। वैसे अजीब थी शादी, इतनी खामोशी से, मासूमा ने ज़ैनब की तरफ देख के कहा। फाखरा बेगम भी ज़ैनब को देखने लग गईं। शायद वो ज़ैनब के जवाब का इंतज़ार कर रही थी। हाँ यार, उनका फैमिली प्रॉब्लम था कोई, इस वजह से जल्दी में की, और वैसे भी ज़हरा के अम्मी बाबा जा रहे हैं उसके भाई और भाभी के साथ। अच्छा, बाबा कब आएंगे? ज़ैनब ने सवाल किया। ऑफिस गए हैं, कह रहे थे आज देर से आएंगे। अच्छा, ये कह के वो किचन की तरफ चली गई। हाय अनमोल, मैंने कभी सोचा भी नहीं था कि हम दोनों इस तरह से मिल जाएंगे। अब हम दोनों अपने मकसद के लिए कुछ भी करने के लिए नहीं घबराएंगे, बल्कि अब तो हमें आसानी होगी, है ना? ज़हरा अनमोल के रूम में चक्कर लगाती हुई ये बात बहुत खुश होके कह रही थी, और अनमोल बेड पर बैठी सोचों में ज़हरा की बातें सुन रही थी। लेकिन ज़हरा, अगर, अनमोल ये कहकर रुक गई। अगर क्या? ज़हरा ये कहते हुए बेड पर बैठ गई। अगर मैं कहूँ कि कोई हमारे रास्ते में रुकावट बन सकता है तो? अनमोल ने जैसे ज़हरा को कंफ्यूज कर दिया। कोई? कौन? क्या मतलब है इस बात का? ज़हरा ने अनमोल का हाथ पकड़कर कहा। देखो अनमोल, अगर तुम्हारा इशारा फरहाद की तरफ है तो उसकी तुम फिक्र ना करो, वो मैं संभाल लूंगी, ज़हरा ने जैसे उसे तसल्ली दी। अनमोल ने नफ़ी में गर्दन हिलाई, जैसे वो कुछ कहना चाहती हो, मगर सोच में पड़ गई। यहाँ पर ये पाठ अख्ताम को पहुँचा। मज़ीद पाठ सुनने के लिए उर्दू नॉवल ज़बर प्राइड को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए।